तो संगवारी हो, फाइनली आज हमन बतावत हन कि हमन ह के झन रहिथन घर म तेला। घर म नहीं। ले, पहले खा ले। घर म नहीं, बन में रहिथन तेला बतावत हन, हमन कोन कोन रहिथन। अउ हमर मन के नाव गाँव ल तो जानत हो संगवारी हो। तो आज हमन मिलाना चाहत हन अपन पापा अउ अम्मा बिचारी ला। तो हमर अम्मा ह भारी अभी कतका साल चलत हे ओकर उम्र का? 320। 320 साल चलत हे, कहाथे संगवारी हो, हमर अम्मा के उम्र ह। वीडियो में भी देखो, तुमन ह कहत, कई झन कमेंट करत रहे हो, शुरू में वीडियो बनात रहे त तुहर रहे होय, लइका होय कि नहीं कहिके, तो हमर लइका होय आज आज। 2 महीना अउ 1 दिन हो गे। बिचारी 7 तारीख के होय रिहिस हवय अक्टूबर में, नवंबर लग गे, नवंबर के बाद आज दिसंबर लग गे हवय। त मैं मिलाना चाहत हूँ, एती आवा गा, देखहू संगवारी हो। अउ हमन जादा झन नी रहन अपन घर म, चार झन रहिथन हमन ह। अउ एक झन हमर बड़े दीदी, तेन ह बिलासपुर म रहिथे। अउ दू झन के हमर दीदी मन के शादी हो गे हे, तेकर लोग लइका हो गे हे। त एक झन दीदी मुढ़ीपार गे हवय, बिल्हा मुढ़ीपार, अउ एक झन ह अकलतरा म गे हे, लेकिन वो बिलासपुर म रहिथे। अउ हमर अम्मा के मिलके लेना, एकाध दिन वीडियो में बनाबो। आ एती आ। हाँ? चप्पल उप्पल नहीं पहिने कहत हे। एती आ ना, एती पीछू मा, पीछू मा। त ए हरे संगवारी हमर अम्मा, जेकर नाम हवय गंगोत्री बाई बंजारे बिचारी के। अउ ए ह रहने वाला कहाँ के गा? पोड़ी, हथनी पोड़ी के रहने वाला ए ह। चला तो हूँ तो गा। जल्दी आओ, खा मत पपीता ला। पपीता बिकट मिठाथे, ऐसे एकर नाम से काट पूरा गुलगुला गे हवय। अच्छा, बदनाम करे बर तैं मत। बदनाम करे बर के गोठियाल संगवारी हो। तब, अरे मत खा ना। कब हम भूख लगे नहीं खाई। कैसे लगिस हवय हमर ब्लॉग ह, पूरा संपूर्ण देखा। मत खा ना। अउ अच्छा जानकारी हे, मिलही आप मन ला। त हमर रहने वाला उड़न ताल के दगोरी के पास में वीडियो बना चुके हन। त आज बतात हन अम्मा के नाम अउ पापा के नाम। अउ हमर लइका दादू ह त एदे सोवत हे। तो चलो चलते हन, मिलते हन। पाँच झन कहे त। हाँ, पाँच झन एदे, एक झन अउ हन। एदे। ए, रोवाबे मत। ता का? देखा, चुप ले देख जी। चुप ले देखत हे। ए, ओ देखत, काला खवात हो हा? नहीं खवाएगा? मैं कहा नहीं कहा, लइका ल मत खा। पूरा देखा बेटी, पूरा अच्छे, अच्छे। तो संगवारी हो, चलो मिलथन नेक्स्ट वीडियो में। ब्लॉग में बने रहिहा, बहुत मजा आने वाला हवय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में फोन आ गे, बाजे ल धर लीच। अब हमर माता राम एती दौड़त दौड़त आही। एदे एक घंटा हो गे हे, पपीता ल छोलत हे पापा ह। अभी तक एकर पपीता नहीं छोलाय, कहाँ ल चोरा के लाय हवय, तेल नहीं जानन हम ह। ये सब्जी देखत हव? ये दे दे गोली, 7 रुपये पड़थे। 7 रुपया पड़थे? हाँ। हाँ, ठीक है, जा मस्त खा त। कहाँ लाए हवय चोरा के अभी तक ये ह पता ही नहीं चलत हे। एती हमन मैं अउ अंतिका बेटी अउ ए बैठे हवन, त एकर से सवाल जवाब चला पूछथन। कैसे हो? हैं? हमर घर में का नहीं, पपीता नहीं फरे, चल न 50 ठन हे। कती हे? ओ जाना, सेफ्टी के ऊपर। एको ठा है ही नहीं है, कहा थे। हाँ, देख। पाके, पाके तोरे हैं। हवय, त अपन मुंह ले संभाले सीख गे हवय, संगवारी हो। एकर बेटी 2 महीना खो गे हवय, त अपन एकर बेटी ह मुंह ले संभाले सीख गे हवय, ऐसे ही कहा थे। खाली एकर बेटी, एकर बेटी करत हे। त? बाहिर भीतर जाथे त बेटी। ना, कैसे झगड़ा लड़ाई करत हवय मोला बिना मतलब के ह। सेफ्टी जाथे। बेटी है, अपन बेटी के छान के। कैसे? झेन के बे। बता दे, बता दे तोला कैसे लगथे तेला ऑपरेशन होए के बाद। तैं ह बताएच नहीं संगवारी मन ला, वो अभी तक दर्द हे किथस तेला। क्लियर कर ले रे भैया गोठ बातचीत ला। एकदम कैसे कैसे लगथे। कैसे लगथे? के महीना ला खाथे आदमी मन सुक्खा रोटी ला बता। अब मैं का जाना भाई, मैं खात हूँ तेल जानता हूँ। एला 2 महीना हो गे संगवारी हो, एला लगभग के दिन हो गे अभी हे खावत? रोटी? रोटी तो 2 महीना हो गे। नहीं, रोटी 2 महीना हो गे तेल नहीं कहा तो मैं हाँ। एला कतका दिन हो गे अभी चावल खावत कहा तो, भात के दिन हो गे खावत तोला? अब एक हफ्ता, 15 दिन नहीं होय के था तो। 15 दिन नहीं हो, एक हफ्ता लगभग हो गे भात खाथे, HMT के बने दबावत हे। 2 हफ्ता हो गया। 2 हफ्ता नहीं होय अभी वो। नहीं होय के था। बचेच हवय अभी। एकर ह दर्द करत संगवारी हो, एला कहिथव हमेशा बेल्ट लगा के रखे कर, ऐसे के कैसे बेल्ट उल्ट लगाना नहीं। उतारा। अब एती सब्जी बना के ले आइस मन ह, देखा तो कैसे देखावत हे। देखा सब्जी ला। ये देख, गोभी बनाए हवय संगवारी, फ्रंट कैमरा में बनात हवन हमन, बातचीत करत हन तेकर नाम से, ऐसे में बैक कैमरा से देखा रहितेन, लेकिन ये गोभी सब्जी बनाइस हवय। उतारा अतकी पन। हैं? अतकी पन उतारा। अब तोर मन तक अतका पन खाबे तेला। तुमन जाना। हमन का जानिन। त बनइस हे त अभी चेक कहत हवय। अबे त अभी सोंठ, सोंठ खात हस कि बंद कर दे हस? खात हूँ। सोंठ अभी तक खातेच हवय, तबो ल पता नहीं कैसे एकर गोड़ हाथ पिराथे, दर्द करथे। कैसे हो? अब बहुत झन संगवारी मन कमेंट करके तोले पूछत रहिस हमन ला कि तो हमन एक ठो वीडियो भी बनाए हन संगवारी हो, हमन लइका के नाम धरे हमन ऐसे कहिके, त जाहो वो वीडियो ल देखा तुमन ह। नामकरण वाला ला। नामकरण हे लगे हे, थंबनेल बने हवय नामकरण के नाम से, त देखा हमर बेटी के नाम धरे हन अंतिका। अभी तक लेकिन एकरा, का कहिथे, एहे बने नहीं जन्म प्रमाण पत्र ह। बने नहीं है, गे हे त बने। हड़ताल म चल दे हे, अइसे कहत हवय सब मन, तेकर नाम से आय। त अबे रात भर बिकट परेशान करथे संगवारी हो ए ह, एक कन उठ के नहीं पावय ए ह। त का पाथच एको कन उठ के? त दिन भर सोवाथव काबर तोला, अउ नोनी ला? रात के उठव कहिके। रात के उठव के पूरा परेशान करके रख दे रहिथे। त अब हमर घर में बहुत दिन के बाद होय हवय, अउ ऐसे रहितिस त हमला आदत रहितिस, अउ आदते नहीं है। देख ना, अभी कहत हव, ठंडा में जा लेके जाए घर अंदर की त। तेरे स्वेटर साल ओढ़ाए हो कइसे? स्वेटर साल कति ल दो? दे ना गा, बड़े साइड ले दे, अति पपीता रेडी कर डरिस हे, इही साइड ले दे, हाँ, थोड़ा ठोस साइड ले देबे मोला, हाँ। इही त लगत ठोस साइड के, इहिती ल दे, इहिती ल दे। उही जगह ला। ए नाश्ता म एकदम गुलगुला गे हे, का कहे नहीं गुलगुला। हाँ, ए नाश्ता म एकर बीजा ल साफ करके लाने जाना गा, ए दे संगवारी, दूसर घर ला मांग के पपीता लइस हवय, कहत हे, घर म फरे के मोला लड़त हे। हैं? ए दे, मोरे ऊपर तो मत गिरा गा। पपीता ए खा सकत, ए ले, ए ले, तुहू मन खावा पपीता। देख के दे, स्लाइस होके सीधा नीचे मत चल देवय। खिसल के? खिसल के नहीं, स्लाइस कहिथन हमन ह। तो लइका मन नहीं आवत हे? कौन लइका? नहीं आवत हे, बिही उही खवइया मन ला नहीं देना है, हम ही मन खुद खात हन संगवारी हो। तो ब्लॉग में बने रहिहो, कैसे लगिस हे ब्लॉग ह कमेंट करके बताहा। पहले एमा बीजा निकालत हन, मैं खाहा। एहा कमेंट करके बताहा, एहा खा सकथे ठंडा चीज ला। बहुत उद्भिद करत हवय संगवारी हो, हमन ला ते एक कन डरावत नहीं है। हाँ। नोनियो खाल सीख गए, तुहू खवात हव। दिन भर हो गए है, कुछ न कुछ, कुछ न कुछ खातेच रहिहा, द ठंडा चीज खाहा, धा ओला खाहा, वेला खाहा, ऐसे कहिके करत रहिथे। एकर अभी दर्द ह ठीक नहीं होय, तबो ला। कैसे हो? कौन गाँव ला हत्ता है? का पता? ए, का पता, लापता से आए हवे, एकर कोई गाँव के पता नहीं है। अउ छोटे छोटे काट के देथस गा, बीजा ल पहले निकाल लेन जा न गा। अब अम्मा फेर चिल्लाही ऐसे। फेर कैसे नहीं चिल्लाही, तोला चिल्लाही त तैं ह। हैं? देखा था कैसे छील के थी बीजा लो दऊ, वो फेंका पूरा बिछा थे। वो सब बिना जही, कोई टेंशन नहीं है। ये दे स्पेशल स्लाइस कट गए, तब मैं खा के देखत हूँ, लेकिन मैं जे हमन ला टॉपिक में वीडियो बनाना रहिस संगवारी हो, तेन टॉपिक में हमन वीडियो नहीं बना पावत हन। अभी हमन गोठ बात करे बर आ रहे हमन, तब बोले हे का का गोठिया के टाइम पास कर दीच। कौन है? तैं ह? त? दे दे, हमीच मन ला कहिथे। तुहीच मन ला कहत हवय। ए, ए, वो के दे। लइका ला देखा था संगवारी हो, कैसे रखे हवय थैला ए ह। हव, ऐसे के दे। का हव कहत हे? ओ गोठिया जानथे, ओ देख। ओ अइसने गोठियावत हे। ओ दे। ओ दे।